असलामकुम मैन वेलकम टू अनदर एपिसोड ऑफ म्यूट कैरियर कैनवास सीरीज़ आऊं आहियां तव्हांजो होस्ट मोहम्मद उस्तान मेमन नादरीन अॼु असां डिस्कस कंदासीं इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे बारे में हिकु तमामु अहम डिसिप्लिन ऑफ इंजीनियरिंग एंड मैरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी इन ई बारे में असांस कंदासीं इन जो ऑपॉर्चुनिटीज़ इन जो स्कोप ऐं इन सिलसिले में असां सां गॾु मौजूदु डॉक्टर आमिर महमूद सूमरो साहबु Uh, he's done his bachelor's and master's from Mehran University in electrical and electrical power engineering and has done his PhD from Beijing and now is serving as associate professor in Mehran University. Sir, thank you so much for your time. Uh, Usman, you are welcome. Thank you. Sir, electrical engineering. Uh, मेरान में काफ़ी अरसे खां का मौजूदु आहे हिकु तमामु अहम डिसिप्लिन आहे uh, इंजीनियरिंग जो उन जे बारे में असांखे कुझु ॿुधायो uh, उस्मान तव्हां बिल्कुलु सही फ़र्मायो ऐं इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट जेको आहे तॾहिं खां हिन यूनिवर्सिटी में मौजूदु आहे जॾहिं खां हिन यूनिवर्सिटी जनमु वरितो इविन जॾहिं कॉन्स्टिट्यूशन कॉलेज हो तॾहिं खां वठी करे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट मेहरान यूनिवर्सिटी में मौजूदु आहे ऐं इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग खे असां मदर ऑफ टेक्नोलॉजी इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जो जेकॾहिं असां स्कोप जी ॻाल्हि कयूं त इलेक्ट्रिकल जेको आहे हिकिड़ो तमामु ब्रॉडर ट्रम आहे जंहिंजे अम्ब्रेला जे हेठि मुंहिंजे ख़्याल में ॿारहं तेरहं अञा बि मथे शोभा जेको आहे उनजे अम्ब्रेला जे हेठां आहिनि ॿाहिरी दुनिया में बि तव्हां ॾिसंदव त इलेक्ट्रिकल हिकिड़ो वॾो ट्रम तौरु इस्तेमालु थींदो आहे उन अंडर में इलेक्ट्रॉनिक्स बि अची थो वञे कंप्यूटर्स बि अची थो वञे बायोमेडिकल इंजीनियरिंग बि अची थो वञे Avionics, बि अची थो वञई अहिड़ा कई ॿिया शोभा आहिनि जेके हिन इलेक्ट्रिकल जे अम्ब्रेला जे हेठि अचनि था असां वटि हिते मेराण यूनिवर्सिटी जे अंदरु इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट में असां जेको मोस्ट एप्रोप्रिएटली जेको शइ पढ़ायूं था उहो चऊं था असां इलेक्ट्रिकल पावर सो hmm. so, असां वटि मेराण यूनिवर्सिटी में जेको इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जी डिग्री खणे थो उनखे असां पावर इंजीनियर चवंदा आहियूं सर मेरान यूनिवर्सिटी जी तव्हां ॻाल्हि कई त स्टूडेंट जेको पढ़े थो पावर इंजीनियर आहे पर में केड़ा -केड़ा इन में सब्जेक्ट्स वग़ैरह आहिनि या प्रैक्टिकल्स आहिनि उहे कहिड़ा कहिड़ा असांखे नज़र ईंदा आहिनि लैब्स आहिनि इन क्लासिस जी बिल्कुलु हाणे मां तव्हांखे माना लैब्स ऐं सब्जेक्ट्स खां पहिरियों जेकॾहिं इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग स्पेशली इलेक्टिकल पावर जो जेकॾहिं बैकग्राउंड ॾियां इलेक्ट्रिकल पावर जे अंदरु असां वटि जेको इलेक्ट्रिकल पावर आहे उन्हनि खे असां टिनि सेक्शन्स में या चारि सेक्शन में चई सघूं था त विरहाए सघूं था इलेक्ट्रिकल पावर जनरेशन त पावर जनरेट कीअं थो थिए एंड देन असां वटि हूंदो आहे इलेक्ट्रिकल पावर ट्रांसमिशन त पावर ट्रांसमिट कीअं कयूं हिकिड़े पावर हाउस खां वठी करे कंहिं गेड ताईं या सभु स्टेशन ताईं उन खां पोइ हूंदी आहे उन पावर जी डिस्ट्रीब्यूशन त उहो लो वोल्टेज में कीअं असांजे माना माण्हुनि ताईं पुॼी सघे ऐं उनखां पोइ हूंदी आहे उनजी यूटिलाइज़ेशन जेको कस्टमर उनखे इलेक्ट्रिसिटी खे इस्तेमालु कंदो आहे इन्हनि सभिनी में असां वटि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे अंदरु पावर सेक्टर में पावर जनरेशन में अलॻि जॉब सुञारियो आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ जॉब्स मिली सघनि थियूं उनखां अलावा जेको आहे ट्रांसमिशन आहे उहो हिकिड़ो अलॻि सेक्शन आहे जंहिंमें नंबर ऑफ जॉब्स अवेलेबल आहिनि उनखां पोइ असां डिस्ट्रीब्यूशन ते अचूं त असां वटि नंबर ऑफ डिफरेंट डिस्कोस आफ देयर जिन खे असां डिस्ट्रीब्यूशन सिस्टम जे अंदरि चवंदा आहियूं हेस्को या फेस्को लेस्को माना फैसलाबाद इलेक्ट्रिक लाहौर इलेक्ट्रिक हैदराबाद इलैक्ट्रिक या उन खां अलावा जेको आइस्को आहे के इलैक्ट्रिक आहे जिन में असां अक्सर तौर ते ॾिसंदा आहियूं लोड शेडिंग जे बारे में जॾहिं डिस्कशन्स थियूं या ॿियूं शयूं थियनि थियूं त उहे डील जेको आहे उहे डिस्कोज़ कंदियूं आहिनि डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क्स जे हवाले सां सुञाणूं था हैविंग सेट देट मां तव्हांजे वापसि क्वेशन ते थो अचां त इहे जेके बि इहे रिअलिस्टिक शयूं तव्हांखे मां ॿुधायूं इन्हनि सां रिलेटेड ई असांजा कोर्स कंटेंट्स हूंदा आहिनि असां वटि ॿार जेको आहे उहो जॾहिं बि इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट में अचे थो त उन वक़्तु असां उनखे क्वाईट बेसिक खां शुरू कंदा आहियूं ऐं कोर एंड देन डेप्थ जे सब्जेक्ट्स ते वेंदा आहियूं असां स्टार्ट कंदा आहियूं बेसिक कॉन्सेप्ट्स खां इलेक्ट्रिकल नेटवर्क्स ऐं लिनियर सर्किट्स खां उन जे पढ़ण खां पोइ असां उन्हनि खे जेको आहे so, सो मशीन जी तरफ़ वठी वेंदा आहियूं uh, मशीन्स जा सब्जेक्ट पढ़ाईंदा आहियूं इलेक्ट्रिकल मशीन्स जो तमामु वॾो रोल आहे इंडस्ट्री में उनखां पोइ असां उन्हनि खे पैरली कंट्रोल इंजीनियरिंग रिन्यूएबल्स जे बारे में ॿुधाईंदा आहियूं पोइ असां ईंदा आहियूं माना पावर जनरेशन ट्रांसमिशन डिस्ट्रीब्यूशन ऐं उनसां गॾु अॼुकल्ह पावर खे कंट्रोल करण लाइ पावर इलेक्ट्रॉनिक डिवाइसिस आहिनि त अहिड़े क़िस्म जा जेको आहे सो सब्जेक्ट मेनली फोकस कया वेंदा आहिनि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में जेके माना असां चई सघूं था त जेकॾहिं ॿारनि खे इहे सब्जेक्ट ईंदा त उहो सुठो इलेक्ट्रिकल इंजीनियर थी सघे थो ऐं इहे जेके बि टॉप माना मां तव्हांखे हींअर सब्जेक्ट ॿुधाया इन्हनि सभिनी सां रिलेटेड तमामु बहितरीनु क़िस्म जूं असां वटि लेब्स मौजूदु आहिनि उन्हनि ते ट्रेनर्स मौजूदु आहिनि असां वटि पावर सिस्टम सिम्युलेटर्स मौजूदु आहिनि जेके जनरेशन जे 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 खां वठी डिस्ट्रीब्यूशन यूटिलाइज़ेशन ताईं तव्हांखे जेको आहे सो सॼो डिमोंस्ट्रेट करे ॾेखारींदा त रिअलिस्टिकली माना इलेक्ट्रिकल पावर सिस्टम कीअं थो कमु करे त असां वटि तमामु सुठो लैब इक्विपमेंट मौजूदु आहे ऐं उन्हनि लैब इक्विपमेंट्स जे थ्रू असां ॿारनि खे सुठियूं लैब फैसिलिटी ॾेई सघूं था यूनिवर्सिटी जे अंदरु सर फैकल्टी हिकु अहम हिसो आहे हिक युनिवर्सिटी जो हिकु डिपार्टमेंट जो आहे असां वटि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में केतिरी पी एच डी जी फैकल्टी अवेलेबल आहे ऐं केतिरी मास्टर्स जी फैकल्टी अवेलेबल आहे इन बारे में असांखे जी उस्मान मैं तुझाई हल् त मना अकॉर्डिंग टू मी मीन वक्त जो इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट इज़ वन ऑफ द बेस्ट डिपार्टमेंट इन द यूनिवर्सिटी छो तो असं वो अलमोस्ट एटी टू एटी फाइव परसेंट पी एचडीज मौजूदन जैमें अस छह पोफेसर फुल प्रोफेसर असंट अठ जो सो एसोसिएट प्रोफेस मौजूद ए नंबर ऑफ असिसटेंट प्रोफेसर्स हैं जैसे ऑलमोस्ट ऑल आर पी एच डीज सवाइ हिकु ॿिनि जे न ऐं उनखां पोइ कुझु असांजा लेक्चरर्स हींअर पोस्ट डॉक्टोरल स्टडीस ते अब्राड बि हलनि त असां वटि अलहमदुल्ला इलेक्ट्रिकल जीअं त हिकिड़ो पुराणो डिपार्टमेंट बि आहे उन ते काफ़ी सीनियर फैकल्टी हींअर बि मौजूदु आहे त असां वटि फैकल्टी जे हिसाब सां अलहमुल्ला तमामु सुठी फैकल्टी मौजूदु आहे जेके क्वालिफाइड आहिनि ऐं नथो सम्झां त असांजो इविन लेब सुपरवाइज़र्स बि मास्टर्स थियल आहिनि त जेके असां वटि लैब सुपरवाइज़र्स मौजूद आहिनि उहे बि माना प्रैक्टिकल परफॉर्म कराइनि था लैब्स संभालनि था दे आर ऑल्सो मास्टर्स एंड फ्यू ऑफ देम आर ऑल्सो उहे जेको आहे सो पी एच डी में एनरोल्ड आहिनि जेके पी एच डी करे रहिया आहिनि त फैकल्टी जे हिसाब सां इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट इज़ वाक़ई में ख़ुदि मुख़्तियार आहे ऐं सुठे नमूने सां जेको आहे सो असां जेको आहे सो ॿारनि खे उहा तैलीम उहो कम माना शयूं जेको आहे ट्रांसफर करे सघूं था सर अॼुकल्ह जी जेका जॉब मार्केट आहे हिन में अगरि स्टूडेंट को वञे थो आफ्टर ग्रेजुएशन जॉब सीकिंग जे लाइ त उनखां फर्स्ट क्वेशन इहो थो थिए त तव्हांजो एक्सपीरियंस केतिरो आहे हिन फील्ड में त इन जे करे ई म्यूट में इंटर्नशिप्स जी अपॉर्च्युनिटी केतिरी आहे स्टूडेंट्स जे लाइ हैंड्स ऑन एक्सपीरियंसिस जी ऑपॉर्चुनिटी केतिरी आहे स्टूडेंट्स जे लाइ इंटर्नशिप्स जे हवाले सां असांजे डिपार्टमेंट जीअं त हिकिड़ो पुराणी टेक्नोलॉजी आहे त इन जा माना इंडस्ट्रियल सेक्टर्स या असां वटि गोरमेंट सेक्टर जा इदारा तमामु घणा आहिनि या कंहिं बि तव्हां इंडस्ट्री में हलिया वञो उहा कहिड़े बि क़िस्म जी इंडस्ट्री हुजे हुन में इलेक्ट्रिकल रिलेटेड कमु ज़रूरु मौजूदु हूंदो हुन पॉइंट ऑफ व्यू खां ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां वटि जेको आहे सो ठीकु ठाकु इंटर्नशिप अपॉर्चुनिटीज़ मौजूदु आहिनि जंहिंमें असां वटि ॿार हींअर बि अञा रीसेंटली ऐं

ॾिठो वञे त असां वटि ठीकु ठाकु जेको आहे सो इंडस्ट्रियल ज़ोन ऐं प्राइवेट पब्लिक सेक्टर इदारा मौजूदु आहिनि जिते ॿार इंटर्नशिप करे सघनि था कराची में जेकॾहिं हलिया वञो त देअर आर नंबर ऑफ ऑपशन्स वेअर दे कैन डू देअर इंटर्नशिप्स जीअं सीमंस थी वियो उन पाकिस्तान कैबल्स थी वियो आफ्टर ग्रेजुएशन जी अगरि असां ॻाल्हि कयूं जेॾीमहिल स्टूडेंट हितां ग्रेजुएशन करे निकिरे थो त उनखां पोइ हुन वटि ऑपशन्स हूंदा आहिनि अकेडेमिया जा या जॉब्स जा त उनमें कहिड़ियूं कहिड़ियूं ऑपॉर्चुनिटीज़ अचनि थियूं इन अकेडेमिया एंड इन जॉब्स स्टूडेंट्स जे लाइ जी बिल्कुलु अकेडमिया ऐं जॉब्स ॿिन्हिनि जा रस्ता माना हर ग्रेजुएट जे लाइ खुलियल आहिनि स्कॉलरशिप्स खे ॾिठो वञे त अॼुकल्ह दुनिया में माना हज़ारनि छा लखनि करोड़नि जी तइदाद में जेको आहे सो अहिड़ा मौक़ा मौजूदु आहिनि जंहिं जे ज़रिए अगरि ॿार थोरी बि महिनत करे त उनखे स्कॉलरशिप मिली वेंदी माना असां जेकॾहिं को वॾनि कंट्रीज़ को माना बहितरीनु कंट्रीज़ जी न बि ॻाल्हि कयूं त असां वटि माना चाइना नंबर ऑफ स्कॉलरशिप्स थी ॾे मलेशिया नंबर ऑफ स्कॉलरशिप्स थी ॾे कोरिया नंबर ऑफ स्कॉलरशिप्स थी ॾे उनखां हटी करे असां वटि रासमस जे थ्रू पूरे यूरोप में नंबर ऑफ स्कॉलरशिप्स अचनि थियूं ऐं असांजा काफ़ी ॿार ईअं वञी बि चुका आहिनि ऐं उन्हनि खे उहे हींअर बि मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजा ऐं न बि न पंद्रहं खां वीह ॼणा असांजा सिर्फ़ु वन सेवन इलेक्ट्रिकल जा जेके मूंसां इन टच आहिनि जेके सभु को जर्मनी वेठो आहे को पोलैण्ड वेठो आहे को कहिड़ी कंट्री वेठो आहे त स्कॉलरशिप्स जे पॉइंट ऑफ व्यू खां त देर आर नंबर ऑफ स्कॉलरशिप्स अवेलेबल फॉर द स्टूडेंट टू गो फॉर हायर स्टडीज़ उन खां हटी करे जॾहिं त असां जॉब जी जॾहिं ॻाल्हि था कयूं त डेफिनेटली प्रेज़ेंट सिनारियो में एनर्जी क्राइसिस मौजूदु आहिनि ठीकु आहे त इन जो मक़सदु इहो थियो त जेकॾहिं एनर्जी क्राइसिस आहिनि त इन ते गवर्नमेंट खे सोचणो पवंदो इन ते कमु करण जी ज़रूरत पवंदी ऐं जेकॾहिं इन्हनि ते कमु करण जी ज़रूरत पवंदी त न सिर्फ़ु हींअर पर ईंदड़ फ्यूचर में बि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे हवाले सां जॉब्स जेके आहिनि उहे वधंदियूं छो त असां वटि हींअर उनजो बोहरान मौजूदु आहे जे जंहिं शइ जो बोहरान हूंदो आहे उन ते कमु करण जी सोच ऐं उन ते गौ़रु फ़िक्र करण जी ज़रूरत वधीक हूंदी आहे त असांजे मुल्क में इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे पॉइंट ऑफ व्यू खां असां मना जॉब्स जी जॾहिं ॻाल्हि कयूं त जॉब्स जो सिलसिलो न सिर्फ़ु हींअर मौजूदु आहे पर अञा ईंदड़ वक़्त में उन जी शरह वधी सघे थी सर अॼुकल्ह अगरि असां ॾिसूं त यंग स्टूडेंट्स में स्पेशली अब्रोड वञण जो इलाही रुझान आहे ऐं असांजी यूनिवर्सिटी वॉशिंगटन अकॉड खे फॉलो करे थी आउटकम बेस एजुकेशन खे त ऑन अंडर ग्रेजुएट बेसिस बि असांजा स्टूडेंट्स जेके म्यूट जा ग्रेजुएट आहिनि उहे जॉब्स जे लाइ अप्लाए करे सघनि था अब्रॉड जी बिल्कुलु करे सघनि था छो नथा करे सघनि माना इफ दे हैव कॉन्फिडेंस दे हैव नॉलेज त बिल्कुलु माना आउटकम बेस्ड एजुकेशन असांजी डिग्री जेका आहे लेवल टू ते आहे ऑलरेडी इलेक्ट्रिकल दार् खे पीसी जे तरफ़ां लेवल टू एक्रेडेशन आहे त उन्हनि जी जेका डिग्री आहे उहा वा बिल्कुलु वॉशिंगटन अकार्ड सां एक्रीडेटेड आहे ऐं उहे पंहिंजी उन डिग्री खे पूरी दुनिया में किथे बि मंझराए सघंदा एंड दे कैन हैव अपॉर्चुनिटी देयर छा अगरि जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं डॉक्टोरियल या पोस्ट डॉक्टोरल स्टडीस जे बारे में रिसर्च जे, जे बारे में त रीसर्च मे, में इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में अपॉर्चुनिटीस जी, जी अवेलेबिलिटी कीअं आहे ॾिसो रिसर्च पॉइंट ऑफ व्यू खां त माना तमामु घणा ऑप्शंस आहिनि ठीकु आहे न तव्हां जंहिं बि फील्ड में वेंदो उन जॾहिं तव्हां स्पेसिफिक कंदा वेंदव त तव्हांखे ऑपशन्स वधंदा ठीकु आहे न तव्हां अगरि सिर्फ़ कंट्रोल इंजीनियरिंग जी ॻाल्हि कयो त कंट्रोल इंजीनियरिंग में तव्हां वटि नंबर ऑफ ऑप्शन्स अची वेंदा जिन ते तव्हां रिसर्च कैरी फॉर्वड करे सघो था रिन्यूएबल्स ते जेकॾहिं तव्हां अचो त रिन्यूएबल एनर्जीस ते बि तव्हांखे नंबर ऑफ ऑप्शन्स मिलंदा त उन खां अलावा पावर सेक्टर में अचो पावर इलेक्ट्रॉनिक्स साइड ते अचो या मुख़्तलिफ़ जंहिं बि पर्टीकुलर सेक्शन खे या फील्ड खे तव्हां टच कंदव त उन में तव्हांखे वरी अंदरि वैरायटी ऑफ ऑप्शंस जेको आहे न उहे मिली वेंदा त एस लॉन्ग एस पाकिस्तान जो जेको करंट सिनारियो आहे उन में जेकॾहिं म्यूट जा ग्रेजुएट अगरि एनर्जी सेक्टर खे वधीक टच कनि छाजे करे उन असां वटि बोहरान पियो हले उन पॉइंट ऑफ व्यू खां अगरि पंहिंजे रिसर्च खे केरी फॉर्वड कनि त उन्हनि खे अॻियां हली करे अञा बहितर जेको आहे मौक़ा पाकिस्तान जे अंदर ई मिली वेंदा पर दुनिया में इलेक्ट्रिकल सां रिलेटेड तमामु घणी रिसर्च हली रही आहे छाजे करे तव्हां जंहिं शइ में बि अॼु हथ विझंदो जेका बि असां वटि टेक्नोलॉजी मौजूदु आहे उन में इलेक्ट्रिकल खां सवाइ उहा अधूरी आहे त इनजे करे असां वटि मौक़नि जी कमी कोन्हे का सिर्फ़ु महिनत करण जी ज़रूरत आहे त लास्ट में अगरि को तव्हां मैसेज रिकॉड कराइणु चाहियो फॉर स्टूडेंट जेके एस्पाइरेंट्स आहिनि इन दिस इयर इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग ऐं जॉइन करण था चाहिनि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग डिसिप्लिन इन म्यूट त उन्हनि खे तव्हां हिकिड़ो को स्पेशल मैसेज ॾियणु चाहियो जी बिल्कुलु आइ वुड लव टू गिव अ मैसेज आऊं पंहिंजे ईंदड़ ॿारनि खे इहा शइ ज़रूरु ॿुधाईंदो हलां त इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जेका आहे इन में ॿ टे शयूं जेके आहिनि उहे तव्हांखे ज़हन में रखणियूं हूंदियूं अगरि तव्हांजो इंट्रस्ट आहे इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में त तव्हांजी इमेजिनेशन स्ट्रांग हुजे छाजे करे इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में तव्हांखे सभिनी खां पहिरियों जेके बि कॉन्सेप्ट्स आहिनि जेके बि आइडियाज़ आहिनि उहे सभु जेके हूंदा आहिनि उहे इमैजिनेशन बेस्ड हूंदा आहिनि तव्हां उन्हनि खे फिज़िकली नथा ॾिसी सघो पर तव्हां उन्हनि खे इमैजिन कंदो ऐं उनजे हिसाब सां ई उहे पूरे पूरा वर्किंग प्रिंसिपल्स हलंदा नंबर पहिरीं पॉइंट नंबर टू पॉइंट त जेकॾहिं को स्टूडेंट इहो थो सम्झे त बसि मूंखे त थियोरी पढ़णी पवंदी त मुंहिंजी इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जा कॉन्सेप्ट क्लिअर थी वेंदा त इहा हिकिड़ी मिथ आहे तव्हांजी मैथेमैटिक्स तमामु सुठी हुजणु घुरिजे यू शुड हैव स्ट्रांग बैकग्राउंड ऑफ मेथेमैटिक्स त तव्हां उन ते बि फोकस करियो नंबर टीं शइ जेका सभिनी खां इम्पोटेंट आहे जेका जॾहिं असां इंजीनियर इंजीनियरिंग में आयासीं त असांखे बिल्कुलु ख़बर न हुई उहा इहा त इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग इज़ अ कोम्बो इट इज़ अ कोम्बो ऑफ हार्डवेयर एंड सॉफ्टवेयर तव्हांखे न सिर्फ़ु माना हार्डवेयर शयुनि जी ख़बर हुजणु घुरिजे जनरेटर ट्रांसफार्मर पर उन सां गॾोगॾु तव्हांखे जेको आहे सो सॉफ्टवेयर्स ते बि हिकिड़ी सुठा स्किल्स अचणु घुरिजनि त तव्हां उन्हनि जी एक्ज़ीक्यूशन खे अञा प्रोपर ऐं बहितर करे सघो था त इहो मैसेज आहे त तव्हां इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे बारे में सोचियो त इमेजिनेशन मैथेमैटिक्स ऐं प्लस हार्ड एंड सॉफ्ट स्किल्स ते माना उबूर हासिल करियो यू कैन बी अ गुड इलेक्ट्रिकल इंजीनियर थैंक्यू सर थैंक्यू सो मच तव्हां असांखे पंहिंजो क़ीमती नाज़रीन इहा हुई अॼु ॾींहुं असांजी एपिसोड जंहिंमें असां डिस्कस कयो इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग जे बारे में उनजी ऑपॉर्चुनिटीस कहिड़ियूं आहिनि उन में, में तव्हांजो स्कोप कहिड़ो आहे ऐं इनशा हिकु दफ़ो वरी मुलाक़ात थींदी हिकु नए एपिसोड सां हिकु नए गेस्ट सां फीडबेक ॾियणु न विसारींदा अगरि को क्वेशन हुजे त कमेंट सेक्शन में ज़रूरु लिखंदा असां तव्हांखे रिप्लाइ हुते ज़रूरु ॾींदासीं त ता, तेसि ताईं लाइक करियो सब्सक्राइब करियो ऐं शेयर ज़रूरु कंदा फॉर नाओ साइनिंग ऑफ